ಎಲ್ಲರಿಗೂ ನನ್ನ ನಮಸ್ಕಾರಗಳು ನಮ್ಮ ಹಿಂದೂ ಸಂಸ್ಕೃತಿಯಲ್ಲಿ ಹಿಂದೂ ಪುರಾಣದಲ್ಲಿ ಧನುರ್ಮಾಸಕ್ಕೆ ತುಂಬ ಪ್ರಾಮುಖ್ಯತೆ ಇದೆ ಧನುರ್ಮಾಸದಲ್ಲಿ ಮಾಡುವಂತಹ ಪೂಜೆ ಧನುರ್ಮಾಸದಲ್ಲಿ ಮಾಡುವಂತಹ ಪುಣ್ಯದ ಕೆಲಸಗಳು ಹಾಗೆ ಧ್ಯಾನ ತುಂಬ ಒಳ್ಳೆಯ ಫಲವನ್ನು ಕೊಡುತ್ತದೆ ತುಂಬ ವಿಶೇಷವಾಗಿರುವಂತಹ ಮಾಸ ಇದು ನಾನು ಇವತ್ತಿನ ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ತಾಯಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವಿಯ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಹೇಳುತ್ತಿದ್ದೇನೆ ಈ ಧನುರ್ಮಾಸದಲ್ಲಿ ತಾಯಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವಿಯ ಆರಾಧನೆಯು ಸಹ ಶುಭಪ್ರದವಾಗಿದೆ ಹಾಗೂ ಒಳ್ಳೆಯ ಫಲವನ್ನು ಸಹ ಕೊಡುತ್ತದೆ ಈ ಒಂದು ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಧನುರ್ಮಾಸದಲ್ಲಿ ದಿನನಿತ್ಯ ಬೆಳಗ್ಗೆ ಸಾಯಂಕಾಲ ಕೇಳಬೇಕು ಪೂಜೆಯನ್ನು ಆದ ಮೇಲೆ ಈ ಒಂದು ಲಕ್ಷ್ಮೀ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಕೇಳಬಹುದು ಲಕ್ಷ್ಮಿಯ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಒಂದು ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಕೇಳುವುದರಿಂದ ತುಂಬ ಒಳ್ಳೆಯ ಫಲವನ್ನು ಕೊಡುತ್ತದೆ ತಪ್ಪದೇ ಎಲ್ಲರೂ ಈ ಧನುರ್ಮಾಸದಲ್ಲಿ ಕೇಳಿ ಧನುರ್ಮಾಸದಲ್ಲಿ ಒಂದು ಲಕ್ಷ್ಮೀ ದ್ವಾದಶ ನಾಮಕ್ಕೆ ತುಂಬ ಪ್ರಾಮುಖ್ಯತೆ ಇದೆ ವಿಶೇಷವಾದ ಫಲವನ್ನು ಕೊಡುತ್ತದೆ ಕಡೇ ಪಕ್ಷ ಒಂದು ಸಾರಿ ಆದರೂ ಕೇಳಿದರೆ ಸಾಕು ತಾಯಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವಿಯ ಅನುಗ್ರಹ ಖಂಡಿತವೂ ಸಿಗುತ್ತದೆ ಹಾಗೆ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ದ್ವಾದಶ ನಾಮ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಎಷ್ಟು ಸಾರಿ ಆಗುತ್ತೋ ಅಷ್ಟು ಸಾರಿ ಕೇಳಬಹುದು ಹಾಗೆ ನಮಗೆ ಎಷ್ಟು ಬಾರಿಕಾಗುತ್ತೋ ಅಷ್ಟು ಬಾರಿ ಹೇಳಿಕೊಳ್ಳಬಹುದು ಬನ್ನಿ ನಮ್ಮ ಇಷ್ಟಾರ್ಥವನ್ನು ಸಿದ್ಧಿ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಲಿಕ್ಕೆ ತಾಯಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವಿಯ ದ್ವಾದಶ ನಾಮ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಕೇಳಿ ತಾಯಿಯ ಅನುಗ್ರಹವನ್ನು ಪಡೆದಿದೆ ಶ್ರೀದೇವಿ ಪ್ರಥಮ नवमं शाङ्ग्राणि प्रोक्ता दशमं देवदेविका एकादशं महालक्ष्मी द्वादशं लोकसुन्दरी श्रीपद्माकमलङ्कुन्दमा दिसुता अरविन्दजननी विद्या सरोजामिका सर्वाभीष्टप्रदे यं जपेत् श्रीव्रक्षसन्निधौ श्रीदेवी प्रथमं नामा द्वितीयम् अमृतोद्भवा तृतीयं कमला प्रोत्था चतुर्थं चन्द्रलोचन पञ्चमं विष्णुपत्नीति षष्ठं श्रीवैष्णवीति च सप्तमं दु वरारोह अष्टमं हरिवन् ी श्रीपद्मकमलमुकुन्दमहिषी लक्ष्मीस्त्रीलोकेश्वरी माक्षिरादिसुत अरविन्दजननी विद्या सरोचात्मिका सर्वधिष्ठलप्रदेशी सततं नमानीया द्वादश प्रातः शुद्धतरा पठन्ति सततं सर्वान् लभन्ति शुभान् भद्रलक्ष्मी स्तवं नित्यं प्राण्यमे तु वा कावेर्यं जपेत् वे श्रीवृक्षसन्निधौ श्रीदेवी प्रथमं नाम द्वितीयम् अमृतोद्भव तृतीयं कमला षष्ठं श्रीवैष्णवीति च सप्तमं तु वरारोह अष्टमं हरिवल्लभा नवमं शं ब्रामे प्रोक्ता दशमं देवदेविका एकादशं महालक्ष्मीः द्वादशं लोकसुन्दरी श्रीः पद्मकमलं कुन्दमहेशी लक्ष्मीस्त्रीलोकेश्वरी माक्षिराब्दिसुत अरविन्दजननी विद्यासरोजात्मिका सहयोजात्मिका सर्वभीष्टफलप्रदेति सततं नामानि या द्वादश प्रातः शुद्धतरा तरा, तरा पठन्ति सततं सर्वान् लभन्ति शुभान् भद्रलक्ष्मीस्तं नित्यं पुण्यम् सन्निधौ श्रीदेवी प्रथमं नामं द्वितीयम् अमृतोद्भवः तृतीयं कमला प्रोक्ता चतुर्थं चन्द्रलोचना पञ्चमं विष्णुपत्नीति षष्ठं श्रीवैष्णवीति च सप्तमं तु वरारोह लक्ष्मी लक्ष्मीस्त्रीलोकेश्वरी माक्षिराब्धिसुता अरविन्दजननी विद्या सर्वविष्टपला सर्वभीष्टफलत्रतेति सततं नमानीया द्वादश प्रातः शुद्धतरा पठन्ति सततं सर्वान् लभन्ति भद्रलक्ष्मीस्तवं नित्यं पुण्यमेतज्जुभावहं तौले स्नात्वा पी जपेत् श्रीवृक्षसन्निधौ श्रीदेवी प्रथमम् अष्टमं हरिवल्लभा नवमं सङ्ग्रामे प्रोक्ता दशमं देवदेविका एकादशं महालक्ष्मीः द्वादशं लोकसुन्दरी श्रीः लक्ष्मी स्त्रीलोकेश्वरी क्षिराधीसन्त अरविन्द जननी विद्या सरोजात्मिका सर्वभीष्टफलप्रदेति सततं प्रातः द्वादशातः शुद्धतरामटन्ती सततं सर्वान् लवन्ते शुभान् भद्रलक्ष्मीस्तवं नित्यम् यं जपेत् श्रीवृक्षसन्निधौ श्रीदेवी प्रथमं नाम द्वितीयम् अमृतोद्भवः तृतीयं कमलाप्रोक्ता चतुर्थं चन्द्रलोचना पञ्चमं विष्णुपत्नीति षष्ठं श्रीवैष्णवीति च सप्तमं दुवरा अष्टमं हरिवल्लभा नवमंशां प्रोक्ता दशमं देवदेविका एकादशं महालक्ष्मीः द्वादशं लोकसुन्दरी श्रीः पद्मकमलं कुन्दमहिषी लक्ष्मीस्त्रीलोकेश्वरी माक्षिरादिसुतकरविन्दजननी विद्यासरोचात्मिका सर्वभीष्टफलप्रदेति सततं नमामि प्रातः शुद्धतरा पठन्ति सततं सर्वान् लभन्तेषु मान् वद्रलक्ष्मीस्तवम् ಇಷ್ಟಾರ್ಥವನ್ನು ಸಿದ್ಧಿ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ ಹಾಗೂ ತಾಯಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವಿಯ ಅನುಗ್ರಹ